भाई रोई, तन्नै शर्म नी आई? होते मर क्यूँ ना गई तू, बेशरम? गुट्ठी काढ़ के चून बेण गई थी, उल्टी आई हाथ धो के। इतनी वार में तै गुट्ठी ए गायब। मम्मी, चुप हो जा नै, इब गुट्ठी तो आवै ना। आवैगी क्यूकर? या उसने बेच के यो ढोबरा जो ले आई। देख रे छोटू, यो कैमरा कितना मस्त है ना। बस इब चुप हो जा नै, के सारे गाम नै सुणावैगी? गुट्ठी पिहराण आळा तै भाज गया। और सुण, ऊ भी वा गुट्ठी सोने की ना थी, आधा पीतळ था उसमें। सुनार नै भी 20 सुणाई मेरे तै। तेरी छोरी होण के नाते मन्नै के के सुणना पड़ रह्या सै। अच्छा, तै इब तन्नै मेरी औलाद होण पै भी शर्म आवै है? और के, वो तो शुक्र है इस छोटू नै मेरे तै अपनी स्कूल की फीस दे दी, उसमें मेरा फोन भी ना आवै। तन्नै बेरा मेरी कितनी बेइज्जती हो जाती। ओ भाई रोए, तन्नै अपणे स्कूल की फीस भी दे दी अपणी बुआ तै? कुत्ते, या उल्टे काम करे जागी अर तू इसका साथ देता रहिए। एक दिन इसा आवेगा, इसकी वजह तै भूखे मरेंगे हम सारे। हाँ, सारी गलती मेरी सै, तू भी कह ले, सारे तो कहवै हैं। थारी चिंता में दब कै रह ग्या मैं, ना तो मैं छह बटावणा था। तुम दोनों माँ बेटा ना चुप हो जाओ, आज बहुत खर्चा हो रहा है। चल, तेरे भी फोटो खींच दूं। या सै राणी, जिसकी किस्मत बचपन तै ही फूटी पड़ी सै। इसके माँ बाप इसनै छोटी सी उम्र में छोड़ कै मर गए थे। जिसकी गैल्या ब्याह करया, वो दारू के चक्कर में इसनै अर दो बाळकां नै छोड़ कै भाज गया। इसका जो छोरा सै, वो कदे बड्डा होया नी, अर जो छोरी सै, वा टैम तै पहला ही बड्डी होगी। नास करणी, अर इसतै भी बड्डे हैं इसके शौक। अर घर में रोटी पै रोटी धर कै खाण नै नी। चालो, इब आगे देखांगे क्यूकर के होवैगा। हाँ यार जीते, रात नै किसी रही? अरे किसी रही, ईब तै ही सर में भड़क सै। अरे जीते, देख वो ताऊ सिर सिंघाण लाग रह्या, चाल इसनै छेड़ां। अरे छेड़ण नै वा छोरी सै, रहण दे। अर ऊँ भी उसके हाथ में पाणी की बोतल सै। जीते, कदे हगाए मरते माणस नै सेध्या नी करता। यार जीते, रहण दे ना, अर एक बात पर डायलॉग मारने जरूरी सै के तेरे? बात सुण रे, मैं गोली भी मार दिया करूं। मेरै याद आया, जिस दिन मेरे पाँव में दर्द था ना, तन्नै अपणी छात पै तै गोली मारी थी मेरे बगड़ में बगा के। चटवाला, तन्नै बेरा है ना, मेरी गैला मजाक करणा महंगा पड़ जाया करै। अरे जब्बे तै कहूँ सूं, तू चाल, ताऊ शेर सिंह गैला मजाक करेंगे। या ए बात सै। कत्ती आए है। चाल तो फिर। ये तोड़ दिए बुढ़ापे में हाड़। अरे गाम के बिगड़ैल बाळको, थमनै शर्म नहीं आई? मेरा सारा पाणी खिंडा दिया। एक बात बता ताऊ, वो तो तेरा नाम शेर सिंह और तू म्हारे तै डर गया? अरे क्यां का शेर सिंह, यो तो वो ए सै जो पत्राळ नीचे मूत्या करै। जाणू सूं मैं थमनै भी, थम कितने बड्डे टेरी खां हो। कहणा के चाहवै तू? यो ए, ना तो तेरे पै कदे राणी पटी, अर ईब जो तेरी गंदी नजर उसकी छोरी पै सै ना, वा छोरी तेरे काबू तै बाहर सै। अपणी जुबान नै आड़े बंद कर ले बूढ़े। जो जीते नै चाही सै ना, वा करी है। चाहे तो प्यार तै, अर ना तो फेर हथियार तै। अरे उस्ताद, यो साग काटण आळा चक्कू म्हारे घर तै ठा ल्याया? या तो गलत बात है उस्ताद तेरी। अरे पागल, यो थारा नहीं, यो म्हारा सै। थम एक काम करो, इसतै खीरे काट लो अर नून ला के खा लो, अर इसतै बत्ती थारे पै कुछ होणा जाणा भी नहीं सै। बूढ़े, तू चाहवै के सै? मैं राणी के घर का नाश चाहूँ सूं, उसका घमंड तोड़ना चाहूँ सूं। धोरै ना आणा अर जाणा सारा पाणा। ताऊ, या ए बात सै, तो फिर घमंड क्यां का है उसमें? लिहाज का। लिहाज का? लिहाज का। जो इब तई वे बचा रही हैं, जिस दिन मौका लग गया ना, तो जीते के हाथां वा भी लुट जाएगी। यो सै जित्ते, गाम का सबतै बिगड़ेल बाळक। अर इसा कोए काम नी जो इसनै ना करके देख्या हो। अर यो सै चोटाला, एक पैर तै तो लंगड़ा सै, पर वो कह्या करै ना, अगर भगवान किसे में कोई कमी दे, तो उसमें एक खासियत भी दिया करै। अर इसकी खासियत आग में घी गेरण की दे राखी सै। अर यो बुड्ढा दिखण लाग रह्या है नी, यो बुड्ढा नी, दिल तै जवान सै। यो गाम का सब तै ठरकी बुड्ढा है। अर इसके इरादे के सैं, या बताण की जरूरत कोन्या। चालो आगे देखां क्यूकर के होवैगा। अरे इब एक काम कर बूढ़े, या टंकी कती पाटण नै हो री सै, अर या खाली भी करकाणी सै। अर देख वा पड़ी बोतल, आधा पाणी बच रह्या होगा, उससे तो तान बजा लिए। चाल रै। रेनू, आए रेनू, आ जा ने, आज स्कूल में ना चालना के? ए मोनी, उरे नै आ, देख तन्नै के दिखाऊं। आए, तू तो इब तैयार भी ना होई सै। ए मोनी, स्कूल में तो रोजाना जावे हैं, कदे कदे छुट्टी भी करनी चाहिए। मोनी जी, ठीक हो आप? हाँ, हाँ, ठीक सूं भाई। मोनी जी, जब भाई कहो ना आप, जब दिल टूट जा मेरा। तू चल्या जा याड़े तै, ना तो तेरी दोनों टांग और तोड़ दूंगी। चल, भीतर हो ले। देख, मैंने नया फोन लिया, किसा है? तेरी मम्मी ने दवाया है के? हाँ, मेरी मम्मी तो कदे फोन की लीड भी ना दबावे। फिर? मैंने अपने पीसां का लिया है। ओ, अपने पीसे? तेरे धोरै इतने रुपये कित तै आए? मम्मी की गुट्ठी बेच दी। हे राम, आए, तू तो बहुत भुंडी बेबे। तेरी माँ तो पेट काट काट के थमने पालन लाग रही, अर तू, तू उसके अरमानां पे पानी फेरन लाग रही। तो के हो गया? तू क्यों इतनी सीरियस हो रही है? म्हारे खातर तो बचाती होगी। मैंने तो बस अपना हिस्सा लिया है, वो भी थोड़ा सा। ए, थोड़े से आली, चल, स्कूल में चालांगे। मैं ना जाती, तू ए जा, मैं तो घरां रह के ना आज अपने फोन की सेटिंग करूंगी। तू चाल न रेनू, मन्ने डर लागे अकेली ने जांदी हाण। किस तै? उस जित्ते तै? ईंट ठा के मारिए साले के, सर फोड़ दिए। तू चालती तो ठीक रहता। सॉरी सिस्टर, आज तो तन्ने एकली ने जाणा पड़ेगा। या सै मोनी, शरीफ छोरी, इसकी अर रेनू की घणी गहरी दोस्ती सै। अर दोनों एक ए क्लास में सैं, पर बिचारी की माँ कोन्या, अर जो बाप सै, वो ना के बराबर। अर जै रेनू आग सै, तो या सै ठंडा पाणी, पर थोड़ी सी डरपोक है बिचारी। रे हटिए, हटिए, ब्रेक कोन्या इसमें। देख, सुनती हो तै, गाल के कती बीच में चाल रही। हट ले, हट ले। हाय, जोई रोई का कुणसा सै, मेरा मटका फूट। हाय, मैं भी फोड़ दी। मैं कहूं था ना, आगे तै हट ले, तन्ने सुनी कोन्या? भाई रोए, मन्ने ऊं भी ऊंचा सुणै सै, अर तू घंटी नहीं बजा सका था? तू खूब भाई, मेरे जिसे माणस के तेज तेज रुक्के तो सुणे नहीं तन्ने, या घंटी क्यूकर सुण जाती? ऐं? कि चली जाती? मेरे भतीज, मैं क्यों चली जाती? तू चला जा जित नै जाणा सै। अरे मैं तो जाऊं ए था, तू है ना मेरी साइकिल के आगे अड़गी। हैं? किसके बड़गी? भाई रोए, तन्ने मैं बताऊंगी, तन्ने मैं किसके बड़ती देख ली। ओहो, या तो वाकई में बैरी है। कोई फायदा नहीं भैंसां के बीन बजाण का, याड़े तै लिकड़न में फायदा है काले। भैंस, भैंस कित तै दिखी तन्ने मैं? तन्ने मैं बताऊंगी। देख कितनी सुथरी लुगाई नै भैंस कह। अच्छा, या बड़ी सुणगी तन्ने, याड़ा बोल बोल मेरा गला पाट लिया, तन्ने वा ना सुणी। तू राणी का देवर सै ना, चाल तू, तेरे पाछे पाछे इब आई उलाहणा लेके, मेरा मटका भी फोड़ दिया। ना ना, म्हारे ना आइए, मेरी भाभी पहले छो में आई रह मेरे पे। अर तेरी जिसी लुगाइयां नै ना मेरी छवि खराब कर रखी है मेरी भाभी की नजरां में। हैं? 15 में? तेरा बाबू लागे सै के कोई 15 में मटका दे देगा? पूरे 120 का ल्याई सूं पन्नू प्रजापत के तै। इसका तो फेर साउंड कार्ड अटक गया भाई। काले, तू याड़े तै लिकड़ ले, उसे में फायदा है, ना तो अपने जिसा बना देगी या तो। यो सै काला, राणी का देवर अर रेनू का काका। दिखण में जितना चालाक लागे सै, उसते भी घणा भोळा सै, जिसने हरियाणे में फद्दू कह दिया करें। पढ़्या लिख्या तो बहुत सै, पर पढ़ाई कोई काम ना आई। दोनों देवर भाभी खेती करके अपने घर का गुजारा चला रहे सैं। अर या है गुलाबो, गुलाबो बैरी, पर चुगली कती साफ सुणे है। इसकी वजह तै के के होता होगा, इसका थम आपे अंदाजा ला ल्यो। इब मैं कित जाऊं, मेरा मटका भी फोड़ दिया। छोटे, ले रोटियां का टिप्पन, जाके बेबे नै दे दे, अर तू भी जा उसकी गेला। कित जाऊं माँ? पढ़ण खातर स्कूल में जा। पर तेरी छोरी आज जाती तो कोना स्कूल में। क्यों, आज उसके बाबू का ब्याह है जो स्कूल में ना जाती? रेनू, ए रेनू। माँ, के है? मैं इतनी बढ़िया पोच बनाई थी, तन्ने सारी खराब करवा दी। इस डोबरे नै ना चूल्हे में फूक दूंगी ठा के। नू बता, स्कूल में क्यों ना जाती? मूड ना सै मेरा। ओहो, इब स्कूल तेरे मूड के ऊपर चालेगा? मन्नै और ना अटकी माँ, ना मैं चला जाता मोनी गेले, बेचारी एकली ना गई हवा। ए भगवान, तम दोनों बाहण भाइयां नै तो मेरा जीणा हराम कर दिया। थारे जिसी औलाद होण तै बढ़िया मैं बांझ रह जाती। हाँ, बांझ जाती ना, तन्ने बेरा पड़ जाता। वो तो हम दोनों ने पैदा होकर तेरे माथे पे तै कलंक हटा दिया। तन्ने तो म्हारा धन्यवाद करना चाहिए। धन्यवाद रेणु जी, जो आपने मैं इबे इतनी मजबूर ना करी हूँ, अक मैं फांसी खा लूं। माँ, इसके ये कारनामे रहे ना, यो दिन भी तावळ आया होगा। रुक, तू बहुत फोए लावे है, आज तन्ने ही देखूंगी। वाह छोटे, काली माता चढ़गी। तू अपने ऊपर मेरी देह तुड़वाओगी। उस्ताद, माल चाल्या आण लाग रह्या सै। अरे, इस्से की तो मैं बाट देखूं था। तू या पकड़ अर चाल। मखा रुक ज्या। अरे बुगले, आज क्यूकर एकला चाल्या आवै सै? अर तेरा वो साथी ना दिखता आज, कित गया? लाग्गै उस्ताद, वो डर गया और डर के मारे उसको बुखार चढ़ गया। अरे बुखार उसके तो ना चढ़्या, उसके नाम का बुखार तो मेरे चढ़ रह्या है, जो उतरण का नाम ना लेता। देख जीते, आगे तै हट ले, ना तो अच्छी बात नहीं होगी। अरे बुरे माणस अच्छी बात करया भी ना करते, छात्रा जी। अर चर्चा तो आपने सुणे राखी होगी जित्ते भाई की पूरे गाम में, कितना काचा सै। तू सुधर जा जित्ते, ना ते किसे दिन जूत खा के सुधरेगा। अरे चौटाला, जब कोई कबूतरी म्हारे आगे इतनी फड़फड़ावे, तो उस गैल हम के करया करां? उसके पर काट दिया करें। जीते, हाथ छोड़। जीते हाथ नहीं छोड़्या करता। उस्ताद, वा तो लिकड़ गी तेरे हाथां तै, ऊपर तै बुड़का और भरवा लिया। अरे जब या किसने चाहिए थी, मैं तो इसने डराऊं था। अरे या डर गी। और के, आज का कोटा तो होया पूरा। मतलब? अरे मतलब यो, एक आदमी ने एक दिन में एक बुरा काम करना चाहिए। मेरे तो तेरा सिस्टम कत्ती समझ में नहीं आता। अरे जीते का सिस्टम तेरे समझ में आ ज्या, तो आज तू गुरु अर मैं चेला होता। अच्छा उस्ताद। हाँ। अर सुणे, आज मन्ने कमान में तै तीर बगाया सै, इब देखणा यो सै, वो निशाने पे लागे सै के ना। अरे इब तू घणी सोचे मत ना, तासां का टाइम हो लिया है, चल, पोली में बालक आ लिए होंगे। चल। कैमरा तो कती साफ है बेबे। देख्या, मैं कहूँ थी ना, चल उस दांदू की कटिया का फोटो खींच के लाऊंगी। भाभी, भाभी। अरे, कित खुरी है तू? काले, आ गया तू? मैं तो याड़ै घणी बार का आ रह्या हूँ, पर मन्नै लाग्गै तू याड़ै कोन्या। के बात है, के हो रह्या तेरै? मन्नै लाग्गै आज फिर बाळक पीटे हैं तन्नै। हाँ। जब तेरै इतना पछतावा हो है, तो टाल मारया कर उन बाळकां के मारण की। काले, जमाना बहुत खराब है, छोटा तै नादान। अर रेनू छोरी की जात, जब उसका बाबू होता, तो सब कुछ अपने आप संभाल लेता। सारी जिम्मेदारी मेरी एकली के सर पै आगी। जै किमे ऊंच नीच होगी ना, तो लोग नू कहेंगे, बाळक संभाले ना गए। अच्छा री, मैं थारी गेल्या इतने दिनां तै घसड़न लाग रह्या, वो कुछ नहीं। अर थारे चक्कर में तो मेरा ब्याह भी ना होता। म्हारे चक्कर में? अच्छा, हमने कद सी तेरा रिश्ता तुड़वा दिया? अच्छा, पिछले साल काका शेरा जो रिश्ता लेके आया था, तम दोनों माँ बेटी नाटगी उड़ै जाके। अर ईब ताई ना एक साल हो जाता मेरे ब्याह नै, अर एक बाळक का बाबू भी बन जाता। ओ मोटे दिमाग के, वा तोतली थी, अर जब हम उसनै देखण गए ना, तो वा बेरा है के बोली, "ल्यो दी, ताए पी लो।" तो पी लेते। हैं? मतलब रिश्ता पक्का कर लेते। न्यू क्यूकर कर लेते? बता के कमी है म्हारे काले में? लंबा ठाडा छैल छोरा है। अरे इब उम्र के होई है तेरी? 35, 35 का हो लिया यू बूढ़ा लोग। या डाण कित तै आगी? ए गुलाबो, आजा, आज क्यूकर आणा होया तेरा? तन्नै जो ये तीन सांड पाळ राखे सै ना, उनमें तै एक सांड नै टक्कर मारी मेरै आज। सांड? कौन से सांड? ए, खांड। ए खांड तो रहण दे, मैं मीठा घाट ए खाया करूं। हाँ, तन्नै खुआवेंगे हम गिंदोड़े। हाँ जीजी, बता के होया? पूरे 120 का नाश करया है तेरे देवर लाडले नै। काले, इब के कर दिया तन्नै? भाभी, तेरे तै 20 बै कह ली, इस साइकिल में ब्रेक नहीं है, तेरे तै 10 रुपये नहीं दिए जाते, कंजूस किते की। अर घणा तै घणा घंटी तो लवाए दे उसमें। साइकिल, ब्रेक, घंटी, पर उन बातां तै इसका के मतलब? अरे टक्कर लाग गई इसकै मेरी, अर साइकिल में ब्रेक है नी, अर मन्नै ना रुक्के भी घणे मारे, या हटी नी, आगे तै लागी टक्कर, मैं के करूं? हाँ, ईब तो इन्नै तेरे तै सारी समझा दी होगी। नुकसान भरो मेरा नुकसान। गुलाबो, बेबे, इसकी तरफ तै मैं माफी मांगू हूँ, बाळक सै यो। राणी, हाथ जोड़े तै काम ना चालै, मेरे 120 रुपये दे, 120। हाँ, यो हुई ना बात। और इसी इसी टक्कर तो चाहे रोज लाग जाओ। इस तै अपणी बुआ तै 120 दे दिए, मैं 10 दिन तै 10 रुपये मांगण लाग रहा, वे ना दिए। क्यां के? ब्रेकां के। और के करूं, थारे खोटां नै क्यूकर दाबूं भी, गए ना खामखा में 120 रुपये। भाभी, जब इतना धन फूक दिया, तो 10 रुपये मेरे तै भी दे दे, ब्रेक ठीक करा लूंगा साइकिल के। ईब ना है मेरे धोरै पीला पीसा भी। भाभी, मन्नै बेरा है, तेरे देवर तो को कुछ ना कह ना, तू इस बात का पूरा ध्यान रखै है। ये गुलाबो नै तो मैं बाद में देखूंगा। भाभी, रोटी बना रखी है के? दे दे ना। बेबे, देख कितना सुथरा घुंटू आ रहा कटिया का। और रुपये फूक राखे हैं तेरी बेबे नै। रेनू, एक फोन मन्नै भी दुआ दे ना बेबे। हाँ, इब रह के रह्या तेरी माँ के धोरै, एक गुट्ठी थी, उसका यो आ गया। मन्नै अपणा गुल्लक भर राखा है, उसनै फोड़ के देखां। हाँ, जै तन्नै वो गुल्लक फोड़ा ना, तो तेरी माँ तेरा यो गुल्लक फोड़ देगी। मैं तेरे तै बड्डा हूँ, एक फोन मन्नै भी चाहिए। तन्नै क्यों चाहिए? बावली बेबे, तेरे धोरै कोई फोन करणिया भी होणा चाहिए। हाँ, या तो मैंने सोची है ना। चल छोटू पे खेत में और चालेंगे, पेड़ पौधां की फोटो ले आवें। चाल। बढ़िया आया ना? रेनू, मैं कितनी हाण कहते नै, दवा दे मन्नै भी इसा एक फोन। अरे मेरे बेटे, तन्नै के चाहिए? मैं दुआ दूं? ना दादा, हमने कुछ ना चाहिए। हमने जो चाहिएगा, वो आप दुआ देगी मेरी माँ। थारी माँ पेट भर के रोटी तो खुआ नहीं सकती थारे तै, फोन दुआओगी थमने वा। क्यों, दवा क्यों ना सकती? यो देख दवा राख्या, अर थोड़े दिनां में छोटू भी ले लेगा। ए छोरी, कित तै ल्याई यो? दिखा, दिखा। क्यों, मैं क्यों दिखाऊं म्हारा फोन? ए, दिखा दे, इसने नू भी दिखा दे, इसमें बढ़िया फोटो उतरा है, कती एंडी एंडी। फिर तो एक आधा मेरा भी लो। लगा, नू कर नू। मोनी, आजा, तेरे भी फोटो खींचूं। मोनी के क्या होगा, चाल के दिखे। चल। अरे मेरे फोटू, मेरे फोटू तो दे जाओ। कहाँ ले लिए, कढवावांगे। मोनी रुक। मोनी, के होया? ए बता ते, के होया? बहन जी ने कुछ कही है के तेरे ते? इसे बालक ने कुछ कही हो तो मेरे ते बता। ना। ए फेर कुछ होया भी होगा। वो जित्ते है ना। अच्छा, इब उसकी इतनी हिम्मत बढ़ गई। आज उसने मैं जी तै मार दूंगा। तू बैठ जा, उसने उसके करे की सजा मिलेगी, पर तरीके तै। के मतलब? छोटे। हाँ। तन्ने उसके घर का बेरा है ना? हाँ। रेनू, उसके घरां जाण में है ना, खतरा है। तन्ने बेरा है ना, घरां उसकी बहू पाओगी, अर वा उसते भी चंडाल सै। फिर हम कौन सा एकले जावेंगे? तो फिर? काका काला। काका काला? हाँ, मेरा काका काला। उसकी बहू मेरे काका काले आगे चूं भी ना कर सकती। क्यों? सारी आड़े थोड़ी बताऊंगी, इंतजार भी कर ले।